छत्तीसगढ़ी लोकगीत संगीत अउ आकर्षक लोक नृत्य हास्य कॉमेडी देखे बर आप मन लक्की स्टूडियो सलोनी गुंडरदही के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ संगे संग बेल बटन ला दबाए बर झन भुलाहू, ताकि हमर वीडियो समय समय में आप ला देखे बर मिले। ए, आ तो भाई छोटू, आ गुड्डू। हाँ भाई, आ। हाँ, आ, आ। चरण पादुका ल उतार दे, चरण पादुका ल उतार दे, कोई भरत नहीं है दुनिया में। हैं? सब भरत हे अपन जेब में। हाँ, एक करा गुड्डू, एक करा, एक करा भाई। जब ले देखे हो ना, वो तरिया पार में बैठे बैठे उंडल गे गा। सेम, एकदम। वो डग्गा गा। एकरे जैसन मोर भांचा दिखथे, मोर भांचा ला मैं 100 रुपया तोर बर भांचा। पाँव पर न गा, पाँव पर न भांचा। वाह। ये कैसे कोदू आदमी गा? एकरा ना, मथा ना, ममा के पाँव नहीं परे भांचा। हमर छत्तीसगढ़ में ममा ह भांचा के पाँव परथे। ए दुकान में चल देबे, दिनेश भैया के दुकान में चल देबे, नारियल ले लेबे, डेरी हाथ में नहीं धरे। अउ फेर डेरी हाथ में धरे पैसा ला। हमर पैसा अउ धर्म ग्रंथ ला डेरी हाथ में नहीं धरे भांचा, जेवनी हाथ में धरथे। ओ दिनेश भैया के दुकान में चल देबे, नारियल ले लेबे, मोर मुड़ी में लाके फोड़ देबे। ममा के पाँव नहीं परे भांचा, तोर का नाम हे? मैं पाँव परहूँ। गोड़ उठा, जेवनी गोड़ उठा, जेवनी, ओ डेरी हरे। हाँ, ले, ले उठा, डेरी उठा, डेरी गोड़ उठा, ओ जेवनी हरे। अब एके संग दूनों ल उठा के देख। ले, ऐसे, ले, ऐसे उठा के देख, ले, ले। ले, ले, ले। ले, ले, ले। दूनों गोड़ एके संग ऐसे उठा के देख। ले, ले, ले। एक नंबर कुत्ता है भांचा, एक नंबर कुत्ता है। ओ हो, 51 रुपया, कहाँ 51 रुपया? हाँ, 51 रुपया तोर बर भांचा, 51 रुपया। तोर का नाम है? तोर बिहाव होगे? हैं? नहीं होय? बने करे, बने करे, बिहाव नहीं करे भांचा, काबर? बिहाव होए के बाद जिम्मेदारी आ जाथे। बिहाव होए के बाद जिम्मेदारी आ जाथे। अउ जेन लइका ल बिहाव होए के बाद जिम्मेदारी नहीं आए, माँ बाप अउ परिवार के प्रति चिंता नहीं होए, ओला बिहाव नहीं करना चाहिए। त का करना चाहिए? जहर खा के मर जाना चाहिए। बिहाव होए के बाद जिम्मेदारी आना चाहिए। बढ़िया करे भांचा, बिहाव नहीं करे, बिहाव नहीं करे, तेकर सेती 1 रुपया भांचा। तोर पापा का नाम भांचा? कहाँ है वो? कहाँ है पापा तोर? तो पापा, हाँ, ओकर बिहाव होगे। ये मोर जीजा बर 21 रुपया, मोर जीजा बर 21 रुपया, चाय पी ल नहीं आय, सुबेरे कुन जहर पी लहूँ। दीदी का नाम है? तोर मम्मी का नाम है? कहाँ है वो? हाँ, चाह नहीं मैं सुरबाला कि गहनों में गुथा जाऊं। हमर दीदी के नाम सुमन हे, अउ जैसे नाम आइस मोला एक कविता पंक्ति याद आथे, अउ अतका सुघर पंक्ति हे वो ह, मोला लगथे हर लइका ल ध्यान देना चाहिए। भारतवर्ष के हर एक युवा ल वो ध्यान देना चाहिए कि चाह नहीं मैं सुरबाला कि गहनों में गूंथा जाऊं, चाह नहीं प्रेमी माला मैं बिंद प्यारी को ललचाऊं, चाह नहीं सम्राटों के शव पर हे हरि डाला जाऊं, चाह नहीं देवों के सिर पर चढ़ूं भाग्य परिस लाऊं, और मुझे तोड़ लेना वनमाली, उस पथ पर देना तुम फेंक, और मातृभूमि पर शीश चढ़ाने जिस पथ जाए वीर अनेक, जिस पथ जाए वीर अनेक। सुमन की अभिलाषा, यानी पुष्प की अभिलाषा। मोर दीदी बर का इलायची? गला बिठार देथे भाई, धन्यवाद। कम से कम इलायची दे तो गला बिठारे बर धन्यवाद हमर भैया बर, धन्यवाद सम्मान बर हमर बड़े भैया बर, जोरदार ताली, इतना सम्मान देथे। दीदी बर एक सवाल पूछत भांचा, तोर चेथी कैसे दिखथे भांचा? ऐसे लगत जानो मानो हार्वेस्टर अभी अभी गुजरे भांचा। मैं समाज में देखथों, इतना हार्वेस्टर रेंगा रही, पता नहीं रहा है, ऐसे लागत रही जानो मानो जंवारा बोए हे। बाल कटावे विदेश जाथे, ऐसे विदेश जाथे, ऐसे दिखत रही जानो मानो गैस सिलेंडर में करिया वाला तवई माढ़े। बढ़िया भांचा, बने रहबे भांचा। एक सवाल पूछत भांचा, अउ उस सवाल के जवाब देबे, ये 100 रुपया हमर, का नाम भैया आपके? योगेश देशमुख के हरे, हमर देशमुख के परिवार से जुड़े भैया, ये 100 रुपया दिस हे, वो भांचा जवाब दिस त देबे ऐसे कहिके। एती ल शेर आही, केती ले आही? एती ल शेर आही तो एती भागबे कि वो देशमुख भैया घर जाबे? जल्दी बता। डरपोकना। मोर भांचा होके डर्राबे? अउ सुन भांचा, गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया वो मर गया। अउ भले ते डर्राबे डर्राबे भांचा, हम नी डर्रान वो शेर ला। काबर? वो शेर प्लास्टिक के। वापिस कर 100 रुपया भांचा, गलत जवाब। 100 रुपया वापिस कर, गलत जवाब, मात्र 100 रुपया। कौन बनेगा रोड़पति? दूसरा सवाल मोर भांचा, अउ दूसरा सवाल के जवाब देबे, 51 रुपया तोल देहूं भांचा, मोर का जही, वाह तोर बाप के जही कहाथे, वाह। ओ नोनी ल देख ले, तोर बाप के जही। हाव, जवान भाई के कुछ जाने वाला नहीं है, जाता है काकर? जनम देवइया माँ बाप के। ये महतारी मन खड़े रहिथे, अउ महतारी मन खड़े रहे के बाद भी हमर जवान भाई मन गाली गलौज करथे, तो भाई साहब, बदनामी आपके नहीं, बदनामी तो हमर जनम देवइया माँ बाप के होथे। आप घर से निकलथो, ये सोच के निकले करो कि माँ बाप के प्रतिष्ठा आपके शीश पे है। चाहे तो माँ बाप के प्रतिष्ठा ला आसमान की ऊंचाई तक पहुंचा सकथो, या फिर माँ बाप के प्रतिष्ठा ला धरती के गर्त में गिरा सकथो। हमर कुछ नहीं जाए, जाथे काकर? संस्कार देवइया माँ बाप के। ए भांचा, मोर का जही, मोर बाप के जही, बाप के नाम आगे ते 21 रुपया, हमर का जही। अउ सवाल ये हे, 10 ठो केरा हे, के ठो केरा हे? 10 ठो केरा हे, अउ वो केरा ल बेंदरा देखत हे, लेकिन बेंदरा केरा ल नी खात हे। काबर नी खात हे? का प्लास्टिक के भांचा? बेंदरा ओरिजिनल हे, केरा प्लास्टिक के। वापिस कर 51 रुपया। गलत जवाब। कौन बनेगा रोड़पति? दूसरा, आखिरी सवाल। अब इस सवाल के जवाब देबे भांचा, 101 रुपया अउ देबो हमर तरफ से। अउ सवाल ये हे, जल्दी बताबे, रावण ला कोन मारिस? क्या बात, ये मोर भांचा बर जोरदार ताली के अपेक्षा। क्या बात, क्या बात। रावण ला भगवान राम मारिस कहिके मोर भांचा नहीं, त कोन बोलत हे? ये चिंगरी गांव के संस्कार बोलत हे, ये चिंगरी गांव के संस्कार बोलत हे। जेन गांव में राम कथा होही, जेन गांव में भागवत कथा होही, उहां छोटे से छोटे लइका ल पता होथे कि रावण ला कोन मारथे। मगर विडंबना ये भारत के वो लोगन मन के, डिग्री ले लेके बैठे हे, डिग्री ले लेके बैठे हे, लेकिन ओमन ला पता नहीं हे कि रावण ला आखिर मारथे कोन। डिग्री ले लेके बैठे हे, लेकिन ओमन ला पता नहीं हे कि रावण ला कोन मारथे। अगर पता होतिस तो हम कोनो बहन के साथ अत्याचार नहीं करतेन। अगर पता होतिस, हम कोनो बहन ला गलत नजर से नहीं देखतेन। ये बात के साथ कि मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका बाप होगा। इसीलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। इसलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए, घूरने वाली दरिंदे की नजर झुक जाए। अउ भांचा, ये सबो पैसा तोर बर मोर भांचा। अब वो सबो पैसा ला श्रद्धा से रामायण में चढ़ा दे भांचा। हाँ, हर परीक्षा में पास हो गे, सुख के परीक्षा लेव, सुख के परीक्षा में हाँसिस नहीं हे, दुख के परीक्षा लेव, दुख के परीक्षा में रोइस नहीं हे। ये नानचुक लइका हमला संकेत करथे, आदमी की जिंदगी में सुख आए तो बाबू रे ज्यादा हंसना नहीं, अउ दुख आए तो ज्यादा रोना नहीं। सुख हमर मन के अहंकार के परीक्षा लेथे अउ दुख हमर मन के धैर्य के परीक्षा लेथे। सुख आए तो मिठाई समझ के चख लो, अउ दुख आए त दवाई समझ के खा लो, दवाई समझ के खा लो। सबो परीक्षा मोर भांचा पास हो गे। अब वो सबो पैसा तोर बर भांचा। पेन कहाँ है? पेन तो नहीं है भांचा। मात्र एला दे देबो, एला दे देबो त हम काला लिखबो कहात हूँ भैया। जान दिनेश भैया के दुकान ले अपन तरफ से लेके ला दो। ए भांचा, एक ठो पेन हे भांचा, ये पेन है, ये इसका खोखा है, ये चलता नहीं, ये मात्र धोखा है। अउ भांचा, ते हा पेन ले लेबे, देशमुख भैया के दुकान में 10 रुपये वाला पेन, 5 रुपये के पेन लेते, का करबे भांचा? 10 रुपये के पेन लेबे। जा भांचा, वो पैंट के चैन ले लगा लेबे, हैं? मोहनी सूरत यारा, नैना मानी, आँख के आँख मा, चरण राम, मोहनी सूरत यारा, नैना मानी, आँख के आँख मा, चरण राम, मया के मारे, मैं मया के मारे मैं आसमां अपन पाँव ला दे, तब मोर छाती जुड़ा, मोर घर राम जरूर, मोर घर राम जरूर। वाह, वाह। जा पैसा चढ़ा दे कहात हे, वाह। तोला मिलतिस ते चढ़ाते, दूसरा ले इंदिरा आवास योजना मिलथे, दूसरा के आत्मा ल खौलथे, दूसरा ल फायदा होथे, जान चढ़ा दे कहात हे, वाह, ते चढ़ाते। मोहनी सूरत यारा, नैना मानी, आँख के आँख मा, चरण राम, मोहनी सूरत यारा, नैना मानी, आँख के आँख मा, चरण राम, मया के मारे, मैं हरों, आसमां पाँव ला दो, मया के मारे मैं हरों, आसमां पर पाँव ला दो, तब मोर छाती जुड़ा, मोर घर राम जरूर, मोर घर राम जरूर, मोर घर राम जरूर। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम।